लागत है कि बिना सिंबल के अब की बार सीट निकला था। 3 गो बिहार में सीट बा, बिना सिंबल के निकली। जी हमनी के पासे में के विधायक बने शंभू यादव नाम हटे। 10 बरी से रास्ता खराब रहला, वो अपना गांव में बना के टाइट कर ले, लेकिन आज तक में ता कहूं ना आवे। रोज उनकर बॉस दौड़ ले ही रास्ता करे। आरजेडी के वोट बटे ने पंचायत में सगरे जेने जाइम जब हम त जी का करब गोपालगंज से अबरी हाली जय आनंद तो ओहू में के जीतल प्रत्याशी तू हव ना, हारल प्रत्याशी हव। एक बार के जीतल हवा ओकर बाद हारल रहा है। जैसे दे बीजेपी के कर मतलब कि फूल छाप आ जाई तो कोई जीत जाई ना दिया वोट। का लागत है कि बिना सिंबल के अब की बार सीट निकला था। 3 गो बिहार में सीट बा, बिना सिंबल के निकली। कौन कौन? एगो बक्सर, एगो कारा। बक्सर से केकरा के कहत आनंद मिश्रा, काराकाट से पवन सिंह, और एगो केकरा कहत नहीं मनीष कश्यप, और गुंजन सिंह भी निर्दलीय उतरल माने नवादा से। 100% ये लोग निकाली। गुंजन सिंह के का कहत नहीं वो निकली है। अब की बार तय बाटे, अब की बार तय बा आनंद मिश्रा। आई है जा तनी जान ली चाचा जी रौरा केकरा के अब की बार सपोर्ट करता है लोकसभा चुनाव के लेकर। युवा भाई जुड़त ताने तो भाई से भी जानल जे कि अब की बार बहुत ही लहर लागल बाटे कि जय तय आईपीएस के बहुत नारा गुजत ताटे। रौरा केकरा के देखत ने? देखिए हमनी रे केहू भी खड़ा होत थे, हमनी के आनंद मिश्रा के वोट जाई। एक खाती कुछ भी होके ऐसे केहू जीतला के बता के नहीं आवत। ए जी हमनी के पासे में के विधायक बने शंभू यादव नाम हटे। 10 बरी से रास्ता खराब रहला, वो अपना गांव में बना के टाइट कर ले, लेकिन आज तक में ता कहूं ना आवे। रोज उनकर बॉस दौड़े ले ही रास्ता में, उनका खबरों मिलत होई कि बस से ही रास्ता में लइका ले जाते हैं। जब बहुत प्रकार के दिक्कत बा, अभी चुनाव आवेले साल भर पहिले अभी तनी मनी बना के गइल बड़े, ओहू में नली नाला कुछ नहीं के साल भर के अंदर टूटी जाई। जातिवाद के नाम पर जीत जाते हैं। आरजेडी के वोट बटे ने पंचायत में सगरे जेने जाइम जब हम त जी तो लोग वोट दे देते। जाके जब वोट देखी तो हमनी के ओसे मतलब नहीं है कि केवन जात खड़ा होते थे। जात से हमनी के मतलब नहीं है। हमनी के विकास करे वाला आदमी के काम बाटे कि जे भी आओ विकास करो, सबके करो, बड़ के छोट के सबके आपन समझो। हमनी के ओसे मतलब नहीं है कि कौन बिरादर हमें का हमें उसे कुछ मतलब नहीं है। यहाँ के ऐसे कही जाता कि शिक्षित आदमी बने, पढ़ल लिखल आदमी बने, आईपीएस रहल बने, उनका अनुभव बा कि कैसे कौन काम कइल जाला। पढ़ले बने, उनका के समझावे के जरूरत नहीं है, कोनो पार्टी में नहीं खन। और उनका से यह उम्मीद रही कि जीतला के बावजूद न कोनो पार्टी से हाथ मत मिले है तो और बढ़िया रही, निर्दलीय रहस। ई ना कि जीतला के बाद फिर बीजेपी में चल जास तो 5 साल के बाद अगर कुछ काम न करे तो उनको यह दशा हुई। कभी आनंद मिश्रा से मिलल बन कि ना? मिलल नहीं कि देखले बानी, लेकिन सुनले बानी, कभी भेंट नहीं के भइले। बार आवे वाला बाणे तो भेंट होई तो बढ़िया से बात होई। अब कुछ ना विकास करस, हमेशा जीतत रही है। एकरा से पहले जे सांसद बा बक्सर को विकास नहीं उनका के विकास छोड़ी कुछ नहीं खन कइले, कुछ ना भागल सूखी गइल, कुछ ना रोड कुछ नहीं खे। आगड़ के एक दिन उद्घाटन क के गइल बानी, वो कुछ ना होई, कुछ ना होई। बस ही खाली पास वाला चुनाव के पहले रहला, चुनाव के लॉलीपॉप रहला। उद्घाटन करवा के केहू भी आओ कैंडिडेट बोले मतलब नहीं हमनी के आनंद मिश्रा के जिताइब जा एकदम खूब बढ़िया से एकदम आदमी सपोर्ट करे भाई। यहां के घर उद्घाटन कइले रहनी, वहां के उद्घाटन हो गेल बाटे। कहां सफाई होई कही है? नारा पर भइल बाटे, रौरा जानते नहीं थे? नारा पर भइल बा। 2 गो मछुआरा जोन बड़े सन वही फेंक देल रहले स। अब बस ओकरे के फोटो घिचा लेले, दाढ़ी बढ़ा के आवे ले, टीका क के बस चल सन्यासी मंदिर में। बस तो ये सन्यासी के जरूरी नहीं के काम के जरूरी बा। तो अब की बार रौरा तरफ से खुलेआम सपोर्ट बा आनंद मिश्रा के 100%। चाचा जी रौरा केकरा के वोट देते हैं अब की बार? बक्सर जिला में आनंदमय हो गया है। आनंदमय निर्दलीय को वोट देना है। नवयुवक हैं, उन्हीं को समर्थन है। आओ एगो चाची जी बाड़ी, थोड़ा चाचे रूप में चुना ताड़ी बक्सर लोकसभा से। आई कहाँ भागे लगनी?